हम जानेंगे कलर्स नेम। ब्लैक कलर, डार्क ग्रीन कलर, स्काई ब्लू कलर, येलो कलर, ब्राउन कलर, पिंक कलर, डार्क ब्लू कलर, ग्रीन कलर, ऑरेंज कलर, रेड कलर। बच्चों, हम बनाएंगे शेप्स, जानेंगे इनके नाम और करेंगे कलर। पेंटागन, सर्कल, हार्ट, एरो, ट्रायंगल, स्क्वायर, पेंटागन, पेंटागन, सर्कल, सर्कल, हार्ट, हार्ट, एरो, एरो, ट्रायंगल, ट्रायंगल, स्क्वायर, स्क्वायर। डार्क ग्रीन कलर, पर्पल कलर, ब्लैक कलर, ब्राउन कलर, ग्रीन कलर, पिंक कलर, पेंटागन, पेंटागन, सर्कल, सर्कल, हार्ट, हार्ट, एरो, एरो, ट्रायंगल, ट्रायंगल, स्क्वायर, स्क्वायर। बाय बाय बच्चों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।